जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। तो लेव हमरे ब्याह कर जे नेक गीत कर चर्चा करत थी, उकर अगला कड़ी में आज हमरे फिर देखा थी मड़वा कर गीत आज देखब हमरे और मड़वा छाजन कर गीत देखब कि सांझ हुए ला और घर कर जे पुरुष मन हुए न, पुरुष मन जे हुए न, जे आदमी मन हैं से मन जंगल या जैसन सुविधा, कोई बांस के भी गाड़े न और कोई सखुआ के भी गाड़े न, तो वन पहाड़ से जाए के सखुआ के ले लाने न, डायरी फारे के ले लाने न और विधि विधान के साथ 9 गो 11 गो जैसन अपन सुविधा उकर अनुसार से विधि विधान के साथ गाड़े न, डाली के पूरा छाजन बनाए न और बहुत सुंदर लाइट फाइट लगाए के आजकल डेकोरेशन भी कर देवे न। आजकल आधुनिक जे चीज मन आर्टिफिशियल चीज मन जे मिले से बहुत सुंदर बना देवे न और मड़वा गाड़े के बेरा भी महिला मन गीत गावे न। ई खास विशेषता है हमरे कर नागपुरी समाज में कि प्रत्येक नेग कर छोट छोट नेग ले भी गीत देखे के लिए मिलेला और हर नेग कर अपन एक विशेषता है, ओकर एक महात्म है और उ महात्म के हमरे के बूझे के है, जाने के है। तो कहे कर माने कि मड़वा कर दिन में मड़वा के सांझ बेरा गाड़े न और उकर संबंधित जे भी विधि विधान है, जे भी पुरोहित कर माध्यम से चाहे गांव गंजार कर जे भी आदमी मन अपन अपन ढंग से जैसन भी करे न उकर हिसाब से उकर गाड़ल जाएला। फिर वही बेरा महिला मन भी बहुत सुंदर गीत गावे न और फिर जब छाजन बन जाएला, मड़वा बन जाएला, तब लीप बैठ के फिर आगे करने आरंभ करल जाएला और करल जाएला। इहो बर हमरे कर माए बहन मन बेटी मन गीत के गावे न, बरन बरन कर क्षेत्र में अलग अलग भी गाय सके न और आपने मन भी के गावत हो। अब हम उकर में से एक गीत के सेलेक्ट करके गावे के लायक ही, तो आपने मन भी हमारे संग दे सकीला और बहुत अच्छा लागेला कि इस तरह के बहुत सारे मन कमेंट भी करत हैं, तो अच्छा लागेला कि अपन कल्चर के बचाए बहुत ज़रूरी है। ठीक है, बहुत बगरा आदमी तो नहीं देखा है ना, लेकिन कम ही तो कम धीरे धीरे वो बहुत अच्छा होगी और बहुत अच्छा हमारे आई प्रयास है कि एक जे नागपुरी कर जे संगीत है, नागपुरी कर जे कल्चर है, कह कर मतलब जे संस्कृति है, जे परंपरा है, से के भी बचाए कि आयोग वाला पीढ़ी जब देखबें तो लागबें उमन के भी बुझाई कि हमरे कर जे कल्चर है, हमरे कर जे संस्कृति है, से भरल पड़ल रहे और एखनो है। तो ले ही काने से आवला या जनवाजन आहारो सहजना लोगा आओरो सहजना लोगा रे। ही काने से आवे महादेवर मुठी लवंग धारी चुटकी सिंदूर धारी रे। ही काने से आवला या जनवाजन आरो सजना लोगा आओरो सजना लोगा रे। ही काने से आवे महादेवर चुटकी सिंदूर धारी मुठी लवंग धारी रे। ही पूरबे से आवला जन बाजन आरो सहजना लोगा आओरो सजना लोगा रे। ही पश्चिम से आवे महादेवर मुठी लवंग धारी चुटकी सिंदूर धारी रे। ही कहाँ चलाया बया जन बाजन आहारो सहजना लोगा आहारो सहजना लोगा रे। ही कहाँ चलाया बै महादेवर मुठी लवंग धारी चुटकी सिंदूर धारी रे। ही सड़के चलाया बया जन बाजन आओरो सहजना लोगा आओरो सहजना लोगा रे। ही सड़के चलाया बै महादेवर मुठिए लवंग धारी चुटकी सेंदूर धारी रे। हिमड़वे उतारा बाया जन बाजन और सहजन लोगा और सहजन लोगा रे। ही झमड़े उतारा बै महादेवर मुठिए लवंग धारी चुटकी सेंदूर धारी रे। हिमड़वे उतारा बाया जन बाजन और सहजन लोगा और सहजन लोगा रे। एक कादे मनावा बया जन बाजन और सहजन लोगा और सहजन लोगा रे। ही कादे मनावा बै महादेवर मुठिए लवंग धारी चुटकी सेंदूर धारी रे। कादे मनावा बया जन बाजन और सजन लोगा और सहजन लोगा रे। कादे मनाव महादेवर मुठिए लवंग धारी चुटकी सेंदूर धारी रे। दना दे मनावा बया जन बाजन और सजन लोगा और सहजन लोगा रे। धिया दे मनावा बै महादेवर मुठिए लवंग धारी चुटकी सेंदूर धारी रे। कने से आवाला जन बाजन और सहजन लोगा और सहजन लोगा रे। तो ये मड़वा कर गीत रहे। गीत में बहुत सुंदर संदेश है कि मड़वा जब आवें तो बरतिया मन आवें। कहत है गीत कि कने से आवे आजन बाजन, और बरतिया मन जब आवे न तो बाजा गाजा कर साथ आवे न, और उमन के कहाँ बैठाल जाए तो मड़वा में बैठाल जाए। और उमन संगे गो बर आवी जे महादेव लखे हैं, महादेव लखे बर हैं, और उ मुट्ठी में लवंग धैर है और सिंदूर ले ले आवत है। उमन कहाँ चलवें तो सड़क में चलवें, कैसे आवें, कहाँ बैठवें, सारा विवरण गीत में है। और उमन के मनाब कैसे, उमन के मनाब कैसे, तो जतई बरतियाँ हैं से के खियाए पियाए के बहुत सुंदर से उमन का सेवा सत्कार करके मनाब और मन खुश हो जावें। और जे बर है से के खुश कैसे करल जाए तो बर के धिया दे के मनाब, धिया दे के मतलब अपन बेटी के अपन हिया के टुकड़ा के दे के मनाब, तब उ मानबे और बिया शादी बेस होई। यह मड़वा गीत है और बहुत तरह तरह कर गावे न। आपने मन के कैसन लागलक जरूर कमेंट करके बताब। ये एक छोटा सा प्रयास हमरे करे के लाएगी, हम करे के लाएगी। आपने मन के कैसन लागत है ये भी जरूर बताब। आज लागिन इतने, फिर हमरे भेटाब, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।